दरस लागी निजिया तड़पात, परदेश पिया खटता रे। कंकड़िया मारी काले फोर देली रो दौर में भी रे। काम कर लें, बहुत सारा कैसेट में काम कर लें। अपने कर जी प्रसिद्ध कैसेट कर नाम मन हो जिन गावे कर प्रचलन। भले भेलाई भले भेला, ससुराल से शादी में भी झमेला होलक गीत संगीत कर लेके सम्मान मिल है, बहुत सम्मान मिलक, झारखंड रत्न मिल। नंदा गोवालक बेटा डगरे करेला ठठा। तो ये हम नागपुरी लोक गायिका सीमा देवी अभिनय भी में बहुत इनकर नाम रहे। एक छोटा सा भेंट होलक पॉडकास्ट के लिए, एक छोटा सा सम्मान उनके दिली। इनकर कुछ यादगार तस्वीर है जो ये एक्टिंग, अभिनय और गायन का समय कर है। ये अपन टीम चलात रहे, ओकर सदस्य मन कर संगे इनकर ग्रुप फोटो है। जे झारखंड आंदोलनकारी एकर चिन्हित आंदोलनकारी के रूप में इनके मिलक सम्मान। फिर विश्व सेवा रत्न वर्ष से भी इनके सम्मान मिलक, झारखंड सेवा रत्न अवार्ड 2021 में। ये एक्टिंग भी करत रहे तो बेरा कैसेट कर ले एल्बम शूट कर रहे से करने। फिर झारखंड रत्न कर भी सम्मान इनके मिलक, बड़ सम्मान ई झारखंड के लिए। गीता श्री उरांव जो पूर्व मंत्री रहे, उनकर साथ भी इनकर है। या अपन बड़ी माए साथे हैं जे गायन और बहुत सारा चीज़ उनका सहयोगी रहे। यहाँ करिया मुंडा कर संग कार्यक्रम प्रस्तुत करत हैं रामदयाल मुंडा, संगे संगे मुकुंद नायक भी हैं और भी हैं, जसोदा देवी हैं। इस सोना कर नागपुर फिल्म कर एक शूटिंग कर टाइम कर है फोटो। फिर जे अभिनय करत रहे से कर कुछ तस्वीर मन होलक। ई सुबोध कांसा है कर संग में है, पद्मश्री मुकुंद नायक भी हैं। फिर इनके और भी बहुत सारा सम्मान मन भेटालक इनकर जगन बहुत सारा। फिर करिया मुंडा कर संगे संगे अर्जुन मुंडा के साथ में भी रहल बहुत कार्यक्रम में। विशिष्ट सेवा सम्मान भी इनके मिलक। इ फोटो में आपने करिया मुंडा के साथ सीमा देवी हैं, साथ में जसोदा देवी, मुकुंद नायक। फिर इनकर जे बहुचर्चित कैसेट रहे झांझो रानी, वो वीडियो एल्बम रहे, चित्रहार पट संगीत रहे सेकर है। सोना नागपुर फिल्म में काम कर लें, अभिनय कर लें, ओकर भी कुछ तस्वीर हमके मिलक। बहुत कैसेट करत रहे सेकर भी कुछ तस्वीर उनकर साथे मिलक। झांझो रानी बहुत प्रसिद्ध होए रहे बतात रहे। संगे संग और भी बहुत सारा है रे निठुर पिया। उकर अलावे भी इनकर पास पुरना गीत संगीत से रिलेटेड बहुत सारा है, जेकर में नागपुरी घुमेर घटा कर जे गीत मन है सेकर भी फोटो मन दिखा लें। कई जगह कार्यक्रम प्रस्तुत करते हैं, मधु मंसूरी के साथ कार्यक्रम प्रस्तुत करते हैं, उकर फोटो भी है। एक छोटा सा सम्मान, चूँकि बहुत गीत लिख है इंटर पढ़ल चलते बहुत सारा गीत का रचना भी कर हैं स्वयं, और एक छोटा सा भेंट देवे कर प्रयास कर ली और हमरे कर बातचीत यहाँ से शुरू। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलू, जे हमरे कर बातचीत कर सिलसिला चलत है, जे पॉडकास्ट कर सिलसिला चलत है और जे डॉक्यूमेंटेशन करे कर काम चलत है, जेकर वे नागपुरी कर जे सेवी मन है, साहित्यकार हैं, कवि हैं, गायक हैं, लेखक हैं, वादक हैं, या जे नागपुरी साहित्य संस्कृति का समृद्धि ले अपन जीवन आजीवन योगदान देते आए हैं, उसन शख्सियत मन से हमरे बातचीत करते रही। आज ऐसा एक गायिका से भेंट करवाइल आपने मन, जे अखरा अंगना कर कलाकार होते हुए वो ऊंचाई तक लेके गेले नागपुरी संगीत कर कि बड़ बड़ स्टेज में इनकर नाम गुंजलक, बहुत सारा सम्मान मिललक। अपने मन बहुत को इनकर नाम के जानत होवे। ऐसा समुदाय से बिलोंग करे ना जहाँ गावे खास करके महिला मन के मनाही रह कह दो, घर अंगना तक सीमित रखत रहे, बाहर स्टेज तक आवे को मन कर बहुत कम चांस मिलत रहे। तो ऐसा शख्सियत है सीमा देवी। सीमा देवी जे नागपुरी कर पारंपरिक गीत संगीत के लेके बहुत दूर तक चल रहे हैं। तो चलो, आपने मन से भेंट करवाई ला सीमा देवी से। बहुत बहुत जोहार है आपने। जोहार है जोगेश बाबू। कैसन ही आपने? बहुत बेस, आपने बताओ कैसन आवे? बढ़िया ही। आवे में कोई दिक्कत तो नहीं होला? कोई दिक्कत नहीं होलक। एक हमर काम चलत है, डॉक्यूमेंटेशन करत ही। और जे पुराना आदमी मन है, नया आदमी मन, जे नागपुरी सेवी मन है, उमन कर जे जीवनी है, चाहे जे संघर्ष उमन जीवन में लाइन है या एक कह सकिल कि गायन कर क्षेत्र में, चाहे संगीत कर क्षेत्र में, चाहे साहित्य कर क्षेत्र में उसन व्यक्ति मन कर जे संघर्ष कर कथा है से साहित्यिक रूप से जीवंत करे कर प्रयास हमरे कर प्रयास लगातार जारी है। उकरे कड़ी में आज अपने से भेंट करे कर मौका मिलत है और बात करे कर मौका मिलत है। बहुत बेस अपने आले और हमर से जे जानकारी लेवे के लिए बहुत बहुत अपने के धन्यवाद। जे नागपुरी संगीत है या नागपुरी कर जे क्षेत्र है, अपने ही मन जैसन आदमी कर चलते आज नागपुरी गीत संगीत कर जे बड़ा सा बरगद बन है बन है से आज खड़ा है। कहीं ना कहीं अपने मन कर योगदान है और अपने मन जैसन ही संगीत प्रेमी मन के लेके चलना है। बहुत कोई अपने के तो जाने ना, पुराना आदमी मन सब जाने ना, लेकिन नया आदमी में बहुत ऐसा आदमी है जो एखन नहीं जाना था मैं अपने के। तो एक छोटा सा अपने कर परिचय देते और ये गीत संगीत बटे अपने कैसे आले से के हम जाने के चाहिए। अच्छा हाँ, एखन तो एखन आधुनिक कर दौड़ में सब भागले तो नया कलाकार मन तो बहुत कम जानत हवे। और पुरना तो जितना भी है से हमरे मन कर समय में जखन गावत बजात रही से तो सबे जानत हवे। हाँ हाँ बिल्कुल। और हमरे मन जैसन संघर्ष कर ली वैसन एखन कर नहीं करबै। और हमरे मन नागपुरी के जीवित कर, हमरे कोड़ली रोपली और खाए वाला एखन बहुत है। नहीं अब बिल्कुल। और एखन जब तक कोई भी पौधा लगाल जाए, भले जे लगाए उकर फल उ खाए चाहे नहीं, उ चाहे ले कि हमर जे पीढ़ी आए वाला है से खाए उके जाने। अपने कर जर्नी जब गांव से शुरू होलक तो अंगना से शुरू होलक, माया आयोग से शुरू होलक कि कोई गुरु रहे जे सिखा लें आपने के? सबसे पहले कहाँ से आपने शुरू कर लें? हमरे मन तो आंगना में गिना जब शादी ब्याह कर समय आवत रहे, केकरो शादी कर शुरुआत होत रहे तो एक महीना से पहले तक आंगना में डमकच गीत चलत रहे शादी कर। अगर कर्मा जितिया होलक तो कर्मा में भी 15 दिन महीना दिन से कर्मा कर वहाँ आंगना में नाच गान चलत रहे। अच्छा। तो उसने में गिना दादी मन रहे, माए मन रहे, गावत रहे, उके सुन सुन के उ बेरा तो दुयो बटे जोरात रहे आदमी, एक बटे उन्हें गावत हैं तो हिने कर आदमी झोंकत रहे, उसने झोंका झोंकी गीत चलत रहे। तो उसने में हमरे सीखली और हमरे मन के अपने आप में रुचि होलक। तो हम तो स्कूल पढ़त रही और 7 क्लास करो थी से गिना मास्टर मन हुआ सांस्कृतिक गोष्ठी शनिचर के रखत रहे। हाँ, जैसे पहले स्कूल मन में का होत रहे सरकारी स्कूल मन में। हाँ, हाँ। कि शनिचर के हाँ, होत रहे। हाँ, संगीत कर क्लास हाँ, भी हाँ। होत रहे कहूँ तो ओकरे में नाम लिखत रहे। हम मना भी करत रही कि आज अबरी का शनिचर ने मौके ना लिखबा कही के, लेकिन हमरे का दोस्त यार मन रहत रहे कि हमर नाम लिख देवत रहे। अच्छा। तो उसने में मास्टर मन भी कहत रहे कि नहीं इनको लिखना है, वो अच्छा गाती है। अच्छा। तो उसने में हमरे मन गावत रही और वो स्कूले परिया से हमारा संगीत का शुरुआत तो भेलक। तो उबेरा के जे छोट बेरा जब गावत रहे हो, कोई गीत मन याद है का उबेरा का? हाँ, बहुत याद है। लोकगीत है के तो लोके गीत से शुरू कर रही। अच्छा, दो कड़ी का सुना फिर बातचीत हमरे आगे करब। अच्छा। टोंगरे कर तरे तरे ही गाय तो चारा लो मोय टोंगरी का तरे तरे ही गाय तो चारा लो मोय तुलसी कर बुदा तारे बछरू हेरालक तुलसी कर बुदा तारे बछरू है हेरालक सोना बछरू हेरालक देह तगे आयो मोरा एक मुठा बासी भा दे तगे आयो मोरा एक मुठा बासी भात मैं जामू कि आयो बछरू खोजार मैं जामू कि आयो बछरू खो जारे आयो बछरू खोजार। तो स्कूल में जब आपने गावत रहे होए तो मास्टर मैडम मन कर कैसन सोच रहे और मन कैसन आपने के देखत रहे? स्कूल में तो 5 6 7 8 क्लास तक बहुत बढ़िया सब सुने के लिए मतलब इच्छुक रहे मास्टर मने। अच्छा। लेकिन जब बाद में ये कलाकारी लाइन में जब स्टेज में लेके के लागल तब मास्टर मन खिसाए के लागल अच्छा। कि स्कूल के छोड़ के ई लड़की गाने बजाने में लगे। गावे बजाए में चल जाए के के। अच्छा, तो गायन जब जाए लागली ही नहीं होने, तो पढ़ाई लिखाई छूट गेला कि पढ़े के पारले अपने? नहीं नहीं, नहीं छोड़ली। अच्छा। भले स्कूल चल जात रही और का करत रही कि अथी मतलब स्कूल कर थैला में गिना साड़ी के डाल लेत रही, चाहे स्काउटे ब्लाउज में गिना, अरे अरे भाग जात रही और संग मन के कही रखत रही कि मोर माई के कही देबा हम रांची जात हव, कार्यक्रम करे। हाँ, अच्छा। प्रोग्राम करे। तो पैसा मिलत रहे कि? का पैसा मिले जोगेश बाबू, दिना नागफेनी कर भाड़ा रहे 9 रुपया, आना जाना हमरे कर। अच्छा। 50 रुपया देवत रहे आ नहीं तो भात फिर खाए के गिना जात रहे। और बहुत कोई से बात होत रहे, जैसे पद्मश्री मुकुंद नायक, चाहे मधु मंसूरी, जसोदा देवी, जानकी देवी, तुमन बतात रहे कि हमरे रात रात तक कार्यक्रम करे के जात रही, जंगल पहाड़ मन में जात रही और पैसे नहीं भेटात रहे, पैसा नहीं देवत रहे, लेकिन बहुत सम्मान मिलत रहे। हाँ, इज्जत मिलत रहे। आ उ बेरा कर रिझ रंग बहुत दूसरे टाइप कर रहे, रात भर प्रोग्राम और कोई हिलत नहीं रहे देखे के लेकिन। और हमरे मन कर उ बेरा कर गाना जे लोक गीत कहना, जे पुराना परंपरा कर गीत रहे, ओहे मन चलत रहे। एखन लखे हाँ, तो बेरा उसन माहौल भी रहे, जितना पुराना आदमी मन रहे से उसने प्रवृत्ति में रहे। एखन तो डीजे आए गेलक तो बहुत सारा चीज बदल गेल। एखन तो मत पूछू। पहले कर आदमी मन मोके लागेला कि स्टेज में प्रोग्राम करत हबे, गांव घर ने बुलात हबे, हलो मोके नहीं लागेला कि वन बैठ के रात भर देखत हबे। और अब नहीं लागेला कि रात भर प्रोग्राम होवत रही, होवत हुई। हमरे मने 6 बजे शुरू करत रही एहे रामरेखा में गिना, 6 बजे सांझ के शुरू कर ली हम प्रोग्राम से वहे 6 बजे बिहान हो जात रहे। हाँ, खाए भी नहीं उतरली आ इतना मस्त प्रोग्राम आर रिझ रंग होवत रहे। लेकिन एखन देखू। एखन उसन माहौल नहीं मिलत है। नहीं मिलत है। उसन नखे और उकर देखो समय के साथ परिवर्तन हो जाए, बदलाव हो जाए होएला। अच्छा, आपने गावे जात रहे तो आयो आबा कर समाज कर कैसन दृष्टिकोण रहे? आयो आबा अपने के जाए के लिए मौका देवत रहे, आदेश करत रहे कि नहीं करत रहे? और समाज में कैसन रहे, चूँकि आपने सदान समुदाय कर बेटी छुआ हके, वो सदान समुदाय जे खास करके घर कर लक्ष्मी के जल्दी बाहरे भेजे के लिए नहीं नहीं सोचत चाहे रहे। ना, हाँ। एखनो ऊ परिपाटी है। हाँ, और आपने महिला सशक्तिकरण कर एक उदाहरण भी है, तो कैसन उबरा आपने के दिखे ले मिलत रहे? हम ई गीत संगीत में बहुत संघर्ष कर ली। सदान साहू समाज कर बेटी है कि यार इस तरह कर गाना गावेला तोर बेटी, गांव कर आदमी कहे के लागल है माई बाप के गिना। माई बाप से तो हम लड़ झगड़ के चल जात रही, हाँ, हाँ। लेकिन गांव कर आदमी माई बाप के कहे के लागल है कि तोर बेटी के तो स्टेज में गिना गावेला बजाएला, ऐसन में कौन शादी करी तोर बेटी के गिना? उ तो जेकर संगे गावेल बजाएल सेहे मन करबै। हाँ हाँ से ले इकर पानी छोड़ दवा, इकर भात छोड़ दवा, इमन के समाज से निकलाई दवा। ऐसन भी कहत रहे और समाज कर आदमी मोके मारले भी। गांव कर मार भी खाली संगीत कर चलते। चलते। हाँ, और एक बार तो हम जितना गाना किताब के आग में जलाए दिली। ओकर बाद फिर से कि ना का भेलक कि अच्छा ठीक है को, तब फिर मार खाए गेली, तब फिर हम जिदी आ गेली कि नहीं अब हम नहीं छोड़ नहीं छोड़ा। अब जे भी होगी, हाँ, जेके लेजना होई लेजी, नहीं लेजना होई नहीं लेजी, लेकिन अब हम नहीं छोड़ब कही कि जिदियाए गेली। और हमार संगीत बरकरार रहलक। जहाँ भी जाती हम प्रोग्राम ठाठ से करत रही और बढ़िया से कार्यक्रम करके घर आवत रही। अच्छा, कहाँ कहाँ कार्यक्रम करे कर मौका मिलक झारखंड कर अलावे? झारखंड में तो लगभग सब जगह अपने मन प्रचलित रहे वगैरह। हाँ, झारखंड कर तो पूरे कोने कोना कर ली और भारत कर पूरे कोना कोना कर ली। हम्म हम्म जैसे राजस्थान में जबलपुर, अजमेर, संबलपुर, हम्पी, होसपेट, होशंगाबाद, कर्नाटक, यहीं ने बॉम्बे, पूना, कलकत्ता, दिल्ली। मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, हाँ हाँ सब जगह, मतलब भारत में कोई कोना ऐसा नखे जगह हम कार्यक्रम नहीं नहीं कर कर। अच्छा, जे कार्यक्रम करे आपने मन जात रहे पारंपरिक गीत संगीत के लेके, तो ऊ बेरा अपने कर संग में केन कौन टीम में रहे, जे बजनिया मन में, साज में और जे पुरुष गायक मन में के साथ में जात रहे? पुरुष गायक में हमरे मन के जखन लेगत रहे सेखन बाद में हिने तो पहले गुरु मन के तो हमरे मन क्लास कर ली गुमला में गिना संगीत कर। तो नारायण सिंह बिंझिया रहे, पूना सिंह बिंझिया रहे, फिर रामोचित सिंह रहे, और ये हिने मुकुंद नायक रहे, और देवदास विश्वकर्मा रहे। फिर बजनिया मने तो बहुत कोई हैं और बहुत कोई तो शायद चल गए कि काश इसी बार राम प्रसाद हाँ हाँ ई मने रहत रहे। हमरे करे गो है ढोलक वादक से बहान भगत रहे, हमके बचपन से साथ दिलक उ। तो एखन है कि? हाँ। अच्छा। एखन जिंदा है। कहाँ घर है उनकर? ये दुम्बो। दुम्बो, अच्छा अच्छा। गुमले जिला पड़ला। अच्छा। भरनो हम्म हम्म। से आगे दुम्बो में है। नागफेनी और सिसई कर जो क्षेत्र है बहुत प्रसिद्ध है। वो आसपास कर बहुत सारा गायक गायिका मन निकलल हैं और नागपुरी कर बहुत सेवा कर हैं। आपने इतना दूर लेके गेल है नागपुरी गीत संगीत के, जब सब जगह नाम आपने मन का बाजलक तो बाबा कर कैसन रिएक्शन रहे? वो बेरा उनकर का कहे के रहे कि मैया ठीक जाते कि मैया गड़बड़ाते? हमार अपन बाप कर? हाँ। हमार बाप कर कहे के रहे कि छोड़ दे, गांव कर ऐसन कहत हैं, कलाकारी मत कर, हमरे मन कर समाज में नी शोभा देवेला। और कई के मना करत रहे, भाई भी मना करत रहे, बाप भी मना करत रहे। फिर भी संगीत ऐसा चीज़ है कि हमरे मन के रहल नहीं जात रहे। कोई जगह कार्यक्रम ले कोई पहुंच जात रहे, हमरे के तो घर पहुंच जाता है लाने के लिए ना कि चले के है। हाँ, जाए के स्टेज पर। मधुबनश्री अपन स्कूटी में लेके जखन हमार नागफेनी जे पोढ़ा जाए के लिए रोड भी नहीं रहे। दो इन कर आयर में लेके रहे स्कूटी के गिना। अच्छा अच्छा। और वो जे सोनाकर नागपुर बना लग जे धनंजय नाथ धनंजय तिवारी, नाथ तिवारी, हाँ। वो भी अपन स्कूटी के डोरियाते घिसराते लेके रहे। साइकिल कर भी रास्ता नहीं रहे पोढ़ा में, से खन से हमरे मन के खोजे के लिए आदमी पहुंच जा। अच्छा, वो बटे तो बात करब। आपने सोनाकर नागपुर में एक तो नायिका के रूप में भी काम कर रहे हैं, गायिका के रूप में भी काम कर रहे हैं, उकर भी थोड़ा सा बात करब। उकर से पहले का एगो कोई ऐसा पुरना गीत जेके अंगना मन में माए बहन मन गावत रहे हो, अंगनई कर, दमकज कर, कोई भी? हाँ हाँ है। लोकगीत में हम आर के सुना थी। डमकच में है, अंगन कर गुलाची रे ही काली काली गिरेला, अंगना कर गुलाची रे ही काली काली गिरेला, सके न सो चले आयो बेटी विदा देले, हरे सके न सो चले आयो बेटी विदा देले आयो बेटी विदा देले, हिंगा गहरी धर बे आयो हरि गुना गाबे जून, गगारी धर बे आयो हरि गुना गाबे, बढ़ निधर रबे निधर कि नैना लोरे, बड़ निधर बे निधर कि नैना लोरे, यो ढर कि नैना लोर, बेटी विदा देबे से दिन दिन राति कांदबे, बेटी विदा देबे से दिन ही दिन राति कांदबे, बेटा लेला न बेहाल घर भरी जात, बेटा लेला न बेहाले घर भरी जात, कुसचे घर भरी जात हो कतहन करबे आयो। सवाल जवाब है गीत में। अच्छा। ही बेटा हो पुतौ के कतन करबे आयो, बेटा हो पुतौ के नी पाबे गे आयो, बेटी लखे सुआच नहीं पाबे कि आयो, बेटी लखे सचे आयो, बेटी लखे साँच। तो फिर का कहत है? हाँ। बेटा लेला न बेस के बेटी लखे मनाबे, बेटा लेला न बेस के बेटी लखे मनाबे यो हे करी गे आयो जिनगी पालन, यो हे करी गे आयो जिनगी पालने आयो जिनगी पालन। पहले कर गीत में सवाल जवाब रहे। हाँ, और पहले कर में वो भाव भी रहे। हाँ, भाव कि जैसन चूंकि आदमी जे लोकगीत बना बन है खन पुरना लोकगीत जे परंपरागत रूप से आवत है, उकर में कहीं ना कहीं मनुष्य जीवन कर जे अनुभव है, अनुभव है, सेहे मन उकर में रहे। हाँ, बहुत माने मतलब रहे। बहुत सुंदर कि वो बेरा कर पारंपरिक गीत मन के गावे कर मौका आपने के मिलक, बहुत सारा आपने गाले भी, बहुत सारा अलग अलग क्षेत्र में आपने के कार्यक्रम करे के मौका मिलक। जब शादी ब्याह होलक, पहले तो बाबा चलो जैसन भी शादी ब्याह कर बाद अपने के ई लाइन के बरकरार रखे में कितना सहयोग मिलक, कितना नहीं मिलक। हम ई सवाल इस चलते बगरा एखन पूछा थी कि एखन भी महिला मन के उतना मौका नहीं मिलेला। हाँ, हाँ। और चूँकि आधुनिक ज़माना में महिला मन कर दुनिया है, उन के मौका मिले के चाहिए, मन आगे बढ़े के चाहिए। हाँ, तो आपने मन के देख के रोल मॉडल, चूँकि उस जमाना में आपने मन एक दो गो गिना चुना रहे, जेकर में जानकी देवी, जसोदा देवी, सुलोचना देवी, सरिता देवी आपने मन रहे, बेबी देवी बाद में आले, सरिता देवी मन होले, इमन इमन कर, बाद में हाँ, आला इमन है, कर हमारे टीम मन से चलक। बात अलग। अब एखन तो कह सकिल कि गायिका मन कर संख्या बहुत अधिक है, गायक मन कर भी संख्या है। हाँ हाँ, पहले तो गिने चुने जानकी और जसोदा रहे, ओकर बाद हिने टाउन बटे रहे से मने रहबे कराए, और हमरे मन मात्र होने गुमला जिला से दुई गो रही के रहे और एक ठो बिना नाम कर रहे, हमरे कर बहिने रहे। लेकिन उ बेरा में आपने मन महिला सशक्तिकरण कर काम कर ले कह सकीला। हाँ, और पारिवारिक रूप से दियो ससुराल से भी सहयोग मिलक आपने के? ससुराल से शादी में भी झमेला होलक गीत संगीत कर लेके, कि सास ससुर चाहे उनकर परिवार के गिना नहीं रहे, हमके पसंद किए गीत गावेला से लेके ना कर कह के बेटा के मना कर लें। हाँ हाँ। तो बेटा हर कहलें कि नहीं तो हम तोहरे मन नहीं जबा, तो हम अकेले जाए के लानब। हाँ हाँ। तो यह सब बात में फिर बेटा अपन जिधिया लाए, तो फिर हमके शादी कर लें, बारात लेके गेलें, शादी करके लान लें, और गाना बजाना में गिना हमके मना नहीं कर लें। हम खुदे जब बाल बच्चा हो गलक तो छोड़े खोजत रही, तो कहलें कि नहीं तो तोय जे चीज़ में अपन रुचि राखिस ला, और एकरे में गिना गाना में बदनाम हिस तो तोय काले छोड़बे कह के नहीं। और हाँ। एक तो देखे का दृष्टिकोण पहले अलग रहे कि आदमी कोई गीत गावत है तो कोई दूसरे दृष्टिकोण से गए, लेकिन कहीं ना कहीं संगीत कर मतलब ये माँ सरस्वती कर कृपा है, चाहे संगीत कर जे साज है, चाहे संगीत कर जे प्रभाव है, सब कोई का आसानी से नहीं मिलेला। और अपने मन जैसन के मिलक तो कहीं ना कहीं सरस्वती कर कृपा है, ये बहुत ही अच्छा होला। एक चीज़ और यहाँ हम जाने के चाहिए, जब आपने बहुत क्षेत्र में काम कर लें, काम करे कर मौका मिलक, जगह जगह पे आपने के जाए कर मौका मिलक, प्रस्तुति करे कर मौका मिलक, तो सम्मान कैसन मिलक अलग अलग क्षेत्र में? कुछ मिलक कि खाली आपने कार्यक्रम करे जाते रहे और बस इतने ही में? हाँ, मिलक। हमार यहाँ जब कार्यक्रम करे के लिए बंद कर रही तो हमार पति कर बहुत सहयोग मिलक कि नहीं से अपने नखे छोड़े के अथी कार्यक्रम करे के। और छुआ के गिना हमार बाबू मन दूगो बड़ बड़ हैं से मन डेढ़ा है का 1.5 साल का छोट बड़ है। हाँ हाँ। तो पीठ में बांध के हम कार्यक्रम कर रही। यह हजारीबाग पिपरवार में मुकुंद नायक संगे हमारे मने। अच्छा। पीठ में छुआ के बांध के आप कार्यक्रम कर रही। तो हमके सम्मान मिल है, बहुत सम्मान मिलक। झारखंड रत्न मिल है, हाँ हाँ। महिला गौरव सम्मान मिलक, विशिष्ट सेवा सम्मान मिलक, और ईस्ट जोन कल्चरल से भी सम्मान मिल है। सर्टिफिकेट तो बहुत सारा है, मतलब जहाँ जहाँ आपने के लिए हाँ, जहाँ जहाँ खेल संस्कृति विभाग से भी मिल है, यहाँ झारखंड से भी, और भारत सरकार भी हमके जूनियर और सीनियर फेलोशिप दिलाई। तो ओकर में का कह के कि लोक संगीत के बढ़ावा देवे के चलते? हाँ, लोक संगीत के सीखे के लिए दिलाई, ओकर बाद फिर उके लिखे के लिए दिलाई। अच्छा। मतलब आज तक का का कर लिया और किस तरह होना चाहिए, का होना चाहिए, ओके रिसर्च करके हमरे मन लिख ली। अच्छा। तो 2 साल तक वो दिलाई। अच्छा। और सामान तो बहुत है लेकिन तनी सुन। हाँ, वो मतलब जहाँ जहाँ अपने गेले गेले। हुआ हुआ अपने के सम्मान मिलक, लेकिन मिललक। बड़ सम्मान झारखंड रत्न मिलक, महिला गौरव सम्मान मिलक, ई सब पहले बहुत। झारखंड सेवा रत्न भी है। अच्छा अच्छा हाँ। और सामाजिक संस्था मने अलग अलग तरीके से भी दे हो गए। हाँ, बहुते दे हैं, सामाजिक संस्था से भी मिल है, तो है, सब राखल है। अपने के मौका लगी तो जरूर देखा। हाँ, बिल्कुल बिल्कुल। और हमार प्रयास ही है कि चूंकि पुरना आदमी में गायिका गायक तो बहुत मिले है ना, लेकिन महिला क्षेत्र में बहुत कम मिशन है। कम। तो उमन के भी खोजे के जरूरी है। और जब तक एखन बहुत पहले भी रहे होई, तब आज महिला मन गावत है, चाहे अब माए बहन मन तो अंगना में गाते रहे। करम जितिया में तो गाते रहे, एखनो गाबे करे ना। हाँ हाँ, एखनो। करम जितिया कर बात अलग, एखन सीजन है बियाह कर। बियाह में तो बिना गीत कर हमरे कर कोई नेगे नहीं होत रहे। नहीं। 15 दिन पहले शुरू होत रहे, हाँ हाँ बियाह सिराल बाद तक चलत रहे, पर नेग हर नेग कर गीत मन चलत गीत रहे। हम जब खोजली तो बहुत सारा 56 57 तरीके के सदान में नेग गीत मिलेला। नेग गीत मिल। अपने जब गावत रहे तो ब, ब, शादी ब्याह में जात रहे होई तो सीमा आए गेलक, अब गावे कर जरूरत नहीं पड़ी, हमिन के उ गावे करी, ऐसा होत रहे होई? हाँ, वैसन भी होत रहे यार। एखनो देहात में गिन जब शादी बैठेला बेटा बेटी तो गीत मन बुढ़िया मन गाते हैं हैं। हाँ हाँ उसन परंपरा एखन पश्चिमी क्षेत्र में गुमला जिला में है, तो कुछ कुछ तो याद है, वो सबके हमारे मन भी गावत रही। अच्छा, एकाएक गो बियाह गीत, चूंकि महिला मन कर मुंह से हाँ हाँ बियाह गीत जते आनंद लागेल, चाहे जते स्वाद लागेल, पुरुष मन में उतना नहीं लागेल, चूंकि उहे मन से निकल है कह देव। बाबा को बारी गहुम बारी, बाबा हो गहुम बारी, हे पेरवा ढूरत आवे, हे सुगवा गिदत आवे रे। हे बाबा हो गो हम बारी, पेरवा ढूरत आवे, सुगवा गिदक आवे रे। हे काका कर बारी गहुम बारी, हे काका हो गहुम बारी, पेरवा ढूरत आवे, सुगवा गिदक आवे रे। हे काका हो गहुम बारी, पेरवा ढूरत आवे, सुगवा गिदक आवे रे। बाड़ा कर बारी गहुम बारी, बाड़ा हो गहुम बारी, सुगवा गिदक आवे, पेरवा ढूरत आवे रे। बड़ा हो गहुम बारी, सुगवा गिदक आवे, पेरवा ढूरत आवे रे। तो ई सब जो गीत रहे, इकर संगे संगे हर नेग कर गीत मन के गावे कर आपने जानत होबे? हर नेक कर गीत आहे, जैसे कन्या के हरदी लगात हैं, हाँ हाँ चाहे बर के हरदी लगात हैं। हम्म हम्म सेखन भी है कि हरदी लगात हैं, सेखना गीत रौरे के हम एक ठो सुनात ही। हाँ हाँ ना घरे ढेकी ना घरे कलू, पेरी दे रे तेलिया करुअक तेल। हाँ, पेरी दे रे तेलिया करुअक तेल। पुरना जमाना में गिना जब तेलिए मन तेल पेरत रहे, हाँ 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 तो से ले उनकर विषय में गिना गाना बना है। हाँ, वो जैसे पहले गीत मन में भी उसने चर्चा है जाति विशेष पे जो जोन काम जे जो करत रहे। काम करलक से। हाँ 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 तले फिर है, ही गाय चरया बेटा बैठल पटन, राये से रस के रातेल मुरैलो चंदन। स्कूल पढ़या बेटी बैठल पटन, राई से रसा के रातेल मुरैलो चंदन। ओकर बाद फिर जैसे लड़का लड़की के हरदी लागि गेलक, ओकर बाद नचुआत है से खाना गाना एक ठो सुन लू। हाँ जी राहुली जी राहुली, एखन नचुआइन कि नहीं कोनो जगन मड़वा में? नचुआइन एखनो बहुत जगन। तो सेहे बरा कर गाना हम सुन के सुनात ही। हे जी राहुली दुल्हवा जी राहुली जी राहुली, हे जी राहुली दुल्हवा जी राहुली, दुल्हवा ले फेटवा मांगाल जी राहुली, दुल्हवा ले फेटवा मांगालाई रे फेटवा मांगालाई। ही केउंद पतई साचा लेती ही पैरी गरुआती रे, केउंद पतई साचा लेती ही पैरी गरुआती रे, हाय दुल्हवा तो के नदिया में छोड़ब, हाय दुल्हवा तो के नदिया में छोड़ब रे, नदिया में छोड़ब। केउंद पतई साचा लेती ही ठढ़िया गरुआती, जुनू केउंद पतई साचा लेती ठढ़िया गरुआती निहाय दुल्हवा तो के नदिया में छोड़ब, हाय दुल्हवा तो के नदिया में छोड़ब ने नदिया में छोड़ब। इस तरह कर हर नेक कर गीत है। हाँ, मतलब पारंपरिक नेग मन कर गीत तो चलते ही रहे। एखन हमरे बातचीत करत रही, नेग गीत मन कर बात करत रही। बियाह कर संगे संगे हमरे कर जे मनुष्य जीवन है सेकर में 16 बरन का संस्कार आवेला। जन्म छुआ कर जन्म होए से पहले और मृत्यु तक मरे तक में 16 बरन का संस्कार। एगो हमरे कर बहुत प्रसिद्ध संस्कार है छठी संस्कार, जन्म संस्कार जे कहे ना, ओकरा हमरे कर झांझन गावे कर प्रचलन है। अपने झांझन गीत मन कभी उसन गावे का मौका मिले? हाँ, एक आध गो सुनाए सकिला जखन बच्चा पैदा होलै। हाँ हाँ, से खने चूँकि एखन बहुत सारा आदमी मन से हम पूछे के प्रयास करत ही तो बहुत आदमी मन के झांझन गीत नहीं जानत है। ओ चूँकि झांझन हमरे कर पुराना परंपरा में रहे। हाँ, और एखन अब वो सब गीत मन नहीं मिलेला। गावे एखनो माए बहन मन, लेकिन जे गायिका मन है से मन उके नहीं धरे पाए हैं। एखन तो आधुनिक कर दौर में चलत है तो वो सब खाली एगो कहावत है नहीं कि जेके ढोड़ धरे के लूर नखे से नाग धरे के चललक और का कहे के लूर नखे से बनला कलाकार, वही हिसाब है। तो सब चीज़ के गिना वो लोक परंपरा जे है से के नहीं पारबै धरे के लिए, गाय के बताब हल नहीं पारबै। तो क्या कुछ झांझन के अगर आपने की आयद होगी तो भले भेलाए भले भेलाए बेटा भेलाए माए, से ओरी के धुंगिया आकाश गेलाए और बेटा बढ़ल। भले भेलाए भले भेलाए फलना के बेटा भेलाए माए, सेउरी कर धुंगिया आकाश गेलाए और वंश बढ़ल रे। भले भेलाए भले भेलाए बेटा भेलाए माए, सेउरी के धुंगिया आकाश गेलाए और बेटा बढ़ल। तो ई बरन कर और भी बहुत सारा गीत मन इस समय में गावल जात हुई। गावल जात रहे वो तो जखन रोर जन्मल तले नारी के काटे ना से खनक भी है तो डमकच राग में है गीत। अच्छा अच्छा। हाँ, तल झांझन तो बहुत ज़्यादा याद नहीं करत हूँ, लेकिन आहे गाना और भी है बहुत सारा है, लेकिन अब धीरे धीरे कोई नहीं गावत है तो। हाँ, तो और वो सब चीज विशेष अवसर पर गावे विशेष अवसर पर गावे। हाँ, चूँकि अब तो ओके हमेशा गा नहीं सकिल, जब जन्म होला तभी आदमी गावी छठी शिला में। बहुत सारा गीत कर बात होवत है, बहुत सारा गीत सुनते जाते, अपने से बात करे में बहुत अच्छा लागत है और अपने मन जैसा आदमी से बात करे करे हृदय में आनंद कर अलगे अनुभूति होवेला। अब हम अपने कर दूसर जर्नी बटे जाती, आपने गीत संगीत बटे आले, आपने फिल्म बटे भी गए। एक फिल्म नागपुरी कर पहिल फिल्म जे धनंजय नाथ तिवारी बनाया रहे, सोनाकर नागपुर, नागपुर, हाँ। हूँ आपने गायिका के रूप में काम कर लें और नायिका के रूप में काम, उकर बारे में थोड़ा सा बताए आपने चाहे का। हाँ हाँ, हमरे के जब धनंजय नाथ तिवारी फिल्म बनाए का शुरुआत कर लाए तो गायिका के रूप में खोजल गेलक कि कहीं गायिका हैं तो इस गाना के गावे के लेकिन तो उबेरा तो नहीं रहा कोई, तो जानकी जसोदा भेर रहे तो हमरे मन दूगो रही और रहे तो शायद मने नहीं पारत रहे, तो हमरे तो बाल कलाकार में आवत रही से बेरा। अच्छा अच्छा। तो वो खोजार गेलक तो गेले हमरे के खोजे के लिए, ओहे बेरा वो स्कूटी के घिसियाते ले रहे और बताए रहे हमरे कर गुमला जिला में जे कलाकार मन रामोचित सिंह मन रहे तले पुढ़ा में कलाकार बुलाल रहे तो वहे मन देख रहे हमरे के। अच्छा। सेहे खाने हमरे के गिना कहला कि नहीं से हुआ दू ठो गायिका हैं, तो हमरे मन उबेरा नाटक के रूप में हमरे भाग ले रही स्टेज में। अच्छा अच्छा। तो नाटक कर रही स्कूल में गिना कलाकार बुलाए रहे से मन के गायिका के रूप में खोजल गेलक तो वहाँ स्टेज प्रोग्राम कर रही से हाँ जाए रहे सब रांची कर कलाकार मने, देवदास जाए रहे, मुकुंद जाए रहे, जसोदा जाए रहे और जितना पुराना कलाकार मन सबे जाए रहे। तो हमरे में नाटक कर ली तो वह बेरा हमरे का मोर अलग अलग नाम लेके हमरे में नाटक कर रही। अच्छा अच्छा। तो हमरे मोर नाम है के बचपन कर स्कूल परिया कर बिनेश्वरी नाम है, बिनेश्वरी कुमारी। अच्छा। तो ले ओहे नाम में बदल के हम सीमा राख रही नाटक में। अच्छा। तो एखन अब सीमा से सब सर्टिफिकेट मने लेके आधार कार्ड मन सब हर कलाकारी लाइन में वह सीमा से लिखियात हो गेली। अच्छा अच्छा। तो सेहे खन खोजे गेलै और हमरे के गायिका के रूप में खोजलै और हमरे सोनाकर नागपुर का फिल्म बना थी से वहाँ गावे कह के तो यहाँ सतभारती में रिकॉर्डिंग होत रहे सोनाकर। हाँ, हाँ, तो एक रहे प्रसिद्ध। हाँ, तो हुए रिकॉर्डिंग होलक तो सोनाकर नागपुर में दू ठो गाना गाली और हम अभिनय करली सेकेंड नायिका के रूप में कई सोनाकर नागपुर में ना और बहुत चलक सोनाकर नागपुर तो। लेकिन अब धनंजय तिवारी तो चल गए, वो कैसेट के राइख हैं कि नहीं राइख हैं वो तो नहीं कहे पारब। हाँ, लेकिन वो बेरा में फिल्म में संगीत में के संगीत में दे रहे हैं जो प्रमुख संगीतकार मन में चाहे गायक मन में के रहे? प्रमुख संगीतकार में गिना हम रही और वह मर गेला बिना और मनोहर महंती मन रहे। हाँ, मनोहर महंती हैं और ई मन एक्टिंग कर रहे अथी मुकुंद नायक मने। अच्छा अच्छा। सेकंड हीरो कर हमार गाना में ही रोल कर रहे। अच्छा अच्छा। और पुष्पा कुलो, अच्छा, वो हीरोइन रहे हमार गाना में। अच्छा अच्छा। वो भी हैं और ये वहाँ कर हीरोइन रहे शोषण बड़ा। अच्छा। तो वो एक इतिहासे बन गया कि वो मेरा पहिल फिल्म नागपुरी बनलक और ओकर में काम करे कर गावे कर भी मौका मिललक। हाँ, वहाँ गावे कर मौका मिललक और हमारे का तो अब इतिहास बन गया। ओकर अलावे हम फिर हमारा झांझर रानी चित्रहार बनलक। अच्छा। हाँ, ओकर में गिना देवदास विश्वकर्मा गाना गा है पूरा और हम पूरा एक्टिंग कर रही हूँ। अच्छा। पूरा नायिका के रूप में। तब तो अपने के बहुत प्रसिद्धि मिल हुई बेरा फिल्म और ये चित्रहार से। खाली सर्टिफिकेट मिललक और मतलब वो तो मिलवे करलक, लेकिन जनता कर बहुत मिललक, जनता कर कितना प्यार मिलत रहे ओकरा से खन तो फर्स्ट फिल्म रहे सले यहाँ अथी में सुजाता में लाग रहे ब्लैक में चललक बहुत ज्यादा तो। अच्छा। प्रोत्साहन तो हमरे मन कलाकार के बहुत मिललक। हाँ, हाँ। ओकर बादे में सब कलाकार कर मतलब नाम रोशन चाहे आगे बढ़ल सब होलक। तो कलाकारी क्षेत्र में नागपुरी फिल्म बनल बादे ही सबका नाम और जानल आदमी और एखन तक भी फिल्म बनते हैं। हाँ। लगातार काम होते हैं। अच्छा, फिल्म बटे तो बहुत सारा आपने काम कर लें, वो काम होलक। उकर बाद आपने कैसेट कर दौर में भी काम कर लें, बहुत सारा कैसेट में काम कर लें। आपने कर जी प्रसिद्ध कैसेट कर नाम मन होवी जेकर में बहुत प्रसिद्धि आपने के मिल होवी, कोई नाम उसन कैसेट बनकर? गाना कर कैसेट से खाने टेप रिकॉर्डर होवत रहे। हम्म हम्म यहाँ टेप में रिकॉर्डिंग करके गिना बहुत बेचल हमरे कर कैसेट के गिना। उड़ीसा तक चललक हमारा कैसेट। गुमला उर्वशी में बेचात रहे, उड़ीसा में बेचात रहे, राउरकेला में। हम्म हम्म तो से खाना हमार कैसेट कर नाम है के पिया रिझवार और नागपुरी घुमेर घाटा और बहुते कैसेट रहे, नाम याद नहीं होवत है, लेकिन उ बेरा बहुत सारा बहुत कैसेट में हाँ, काम। कैसेट से में गाना गाली। अच्छा, पिया रिझवार चाहे पिया जे आपने कैसेट का नाम बताते हैं या जे चित्रहार कर लें, वो बेरा कर कोई जे प्रसिद्ध गीत होलक, कोई गीत जे के बहुत आदमी मन पसंद कर लें, जब आपने जात रहे हो तो के मांग करत रहे हो? सोनाकर नागपुर में गाना रहे से एक ठो अंगने में है से के मैं सुना थरो रे के गिना। हम्म हम्म हे कहाँ से कहाँ सखी हे दुख के राबतिया आ छोड़ी गेल हे मोहि श्याम सुरतिया छोड़ी गेल हो। कहाँ से तो कहब सखी हे दुख के राबतिया छोड़ी गेल हे मोहि श्याम सुरतिया छोड़ी गेल ही मोहि श्याम सुरतिया आ छोड़ी गेल ओ हो निशी के तो सपने प्रभु हाँ जोड़ली तो पीरितिया हाँ भीनु सारे हो रे टूटल नींद आखिया भीनु सारे रे टूटल नींद आखिया भीनु सारे हो रे टूटल नींद आखिया हाँ भीनु सारे। हाँ दूजे भोला कर जोरी राजा बिनतिया आर उरे बदे ए हम भेली तो कुजातिया आर उरे बदे हम भेली तो कुजातिया आर उरे बदे हे हम भेली तो कुजातिया आर उरे बदे। ये सोना कर नागपुर कर गावल गीत है के और हम गाही। अच्छा गीत के। और जब अभिनय आपने करत रहे होय तब तो बहुत जगह जैसे कार्यक्रम गीत गावल गावल जात रहे होय तो हीरोइन रूप में भी बहुत पसंद करत रहे होय, अरे हीरोइन आए गलक हमरे कर, हीरोइन आए गलक। बहुत एकदम देहात में तो सादा पर्दा में चल है देहात देहात में सोना कर नागपुर। हाँ हाँ गांव गांव में जाके चला। अच्छा अच्छा। हाँ बहुत बेरा हम अल्हड़ कर रोल कई रही। अच्छा। ऐसे तो 12 बरस कर रही छुआ कर रही। हाँ, तो हाँ, हाँ। अल्हड़ कर रूप में रोल कैली। हाँ तो बेरा तो उतना ज्ञान भी नहीं रहे होय लेकिन। हाँ। अच्छा, कैसेट कर दौर कर बात करा थी, बहुत सारा कैसेट आपने कर हिट होलक, वो जे कैसेट मन कर रिकॉर्डिंग होत रहे आपन पैसा लगाए करवात रही कि कोई आपने के सहयोग कर रहे हैं, के सहयोग कर रहे हैं वगैरह? नहीं, जे रिकॉर्डिंग करत रहे से मने खुद अपने है करवात रहे और अपने है मन बेचत रहे। के मनी मन रहे? ये यहाँ नगरी पिसका कर तुलसी गोप। तुलसी गोप जी। हाँ, हाँ हाँ तुलसी गोप रहे, वह बहुत कैसेट रिकॉर्डिंग कर लें। और यहाँ रांची में जब आली तो रांची में यहाँ सगीर मुसलमान है दिल्ली मार्केट में सगीर। अच्छा। का जाने सगीर खान लिखे कि अंसारी लिखे ना। हाँ, हाँ। ऊ रहे, वो मने अपन बहुत कैसेट बेचल हमरे मन कर रिकॉर्डिंग कर कर के गिना। बॉम्बे तक गेल मन ले ले के कैसेट से बेरा तो बहुत नागपुरी कर मांग रहे, चल चलुआ रहे, रीझ रहे, रंग रहे। अभी तो आदमी नी अथी करत हैं उस तरह कर गावे वाला भी ना खाए, बजाए वाला भी ना खाए। अच्छा, वो बजाए वाला में जे संगत रूप में जे आपने कर रहे हैं बांसुरी और मांदर मन में कर बहुत मांग रहे, तो कोई नाम याद आवेला जे मन पुरना आदमी मन रहे जे आपने कर संगत रूप में रहत रहे? हाँ, जब कैसेट रिकॉर्डिंग होत रहे सेखन बजात रहे से मन हमरे मन कर साजिंदा में मांदर में रहे हुआ हमरे कर भारदा स्कूल जगन एगो धनगांव है हुआ कर मुंद्रिका सिंह रहे मांदर में गिन। और ढोलक में रहे सिलभान भगत एखनो हैं। और बांसुरी में तो जब रिकॉर्डिंग होत रहे तो बुलात रहे हैं रांची से गिना का लालू शंकर मल्हार। अच्छा, लालू शंकर मल्हार रहे। हाँ, लालू शंकर मल्हार और काली शंकर मल्हार भी रहे। वही मन बांसुरी बजाए रहे। तो मन का टीम रहे और बहुत आदमी का सहयोग भी मिल लगा अपने के। हाँ, बहुत सहयोग मिलक। बजा तो अलग अलग से बुलाल जात रहे, अपन सब एक ग्रुप होई के जब एक बस जुइम के सेखन प्रोग्राम जात रही। अच्छा। एखन लखे नहीं रहे, नहीं। अच्छा। वो बेरा सब रहे, जैसे रौर हुआ गुमला से हमरे मनाती तो हियाँ से हूँ जुटलक, वहाँ से हूँ जुटलक, वहाँ से हूँ जुटलक, मतलब सब मिल के तब एक साथ कार्यक्रम करत रहे। तो ओहरे मजा उ बेरा कर कार्यक्रम कर। ई कार्यक्रम कर बात होलक। आपने झारखंड आंदोलन कर चिन्हित आंदोलनकारी हैं। उ बेरा झारखंड आंदोलन पीक में रहे, जेबरा आपने कर गायन कर क्षेत्र भी पीक में रहे होई, आपने कर बहुत मांग रहे होई। हाँ। और उबरा झारखंड आंदोलन भी बहुत जोर से मांग चलत रहे, बहुत जोर से। तो आपने झारखंड आंदोलन कर उ दौर के भी देख हैं, हाँ, झारखंड बनल बाद भी देख हैं। तो झारखंड आंदोलन बेरा खास करके जे सांस्कृतिक गतिविधि मन चलत रहे, जेकर में बीपी केसरी हो गए, रामदयाल मुंडा हो गए, क्षितिश कुमार राय हो गए, प्रमोद प्रफुल्ल कुमार राय मन कर जे टीम रहे, मधु मंसूरी हंसमुख मन कर टीम रहे, आपने उ मन साथे जुड़े कर मौका मिलला कि आपने मन कर झारखंड आंदोलन अलग से चलत रहे? हमरे मने झारखंड आंदोलन हुने अलग से भी करत रही। वहाँ गुमला जिला कर एनी होरो रहे, उनकर संगे भी झारखंड आंदोलन में भाग ले ही। और हियाँ रांची में शिबू सोरेन और सूरज मंडल झंडा धर के आगे आगे जात रहे। सेखन हमरे मने गायिका के रूप में रही सेवेरा सबे रहे, मधुबंसरी, क्षितिज कुमार राय, जितना भी पुरना कलाकार मन सब हमरे मन सबसे पहले तो गाना कर माध्यम से हमरे मन आदमी के जमा करत रही। हाँ, हाँ। और फिर गाना से ललकारत रही कि हमरे के अथी जाए है लड़ाई में। हाँ, आंदोलन में जाए, आंदोलन में जाए है। उस बेरा भी हमके शिबू सोरेन सर्टिफिकेट दिलें, तब जाए के ना झारखंड आंदोलनकारी चिन्हितकरण हम भे गेली। और झारखंड आंदोलनकारी में आपने का नाम भी नाम है। अच्छा, कौन एकाध गीत याद है का जे बेरा का सभा सम्मेलन में आपने झारखंड आंदोलन संबंधित गीत गावत रहे हो? बेरा गावत रहे, आगे आगे मधुबंसरी गावत रहे तो हमरे मन कोरस करत रही। अच्छा अच्छा। हाँ। तो बेरा बहुत प्रसिद्ध में मधु मंसूरी रहे। हाँ हाँ, मधुबंसरी रहे प्रसिद्ध में गाना में, वो बहुत लिख रहे तो हमरे मन कोरस करत रही। अच्छा। चला रे चला झारखंडी राइज मांगे। हाँ, हाँ। राइज मांगे। अच्छा। उनकर गीत है के और साथे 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 हमरे मन कोरस करत रही। अच्छा, झारखंड आंदोलन में जब रामदयाल मुंडा मन कर प्रवीण सोएला, रामदयाल मुंडा मन है, चाहे लाल रणविजय नाथ सहदेव ई मन रहे, ई मन से आपने कभी मिले कर मौका मिल रहे? बहुत मिले कर मौका मिल है। और हमरे के तो छुआ कह के बहुत दुलार करत रहे मन। अच्छा। रणविजय नाथ सहदेव चिट्ठी भेज के बस में हमरे के भेजत रहे नागफेनी, और बस में सेखन जात रहे चिट्ठी और आवत रही हमरे। अच्छा। हमारा रणविजय नाथ सहदेव हमरे मन के बहुत मदद कर ले। हाँ, और कलाकारी के क्षेत्र में प्रोत्साहन भी कर ले। हाँ। सेखन ई मने रहत रहे कड़िया मुंडा होल, रामदयाल मुंडा होल, इमने सब बीपी केसरी होल, इमन सब रही हमरे मन संगे बहुत सहयोग करत रहे। हाँ, बहुत सहयोग करत रहे। और कहे कर मतलब झारखंड आंदोलन में बड़ा बड़ा नाम तो दिसे ले, लेकिन आपने मन जैसा जे सहयोगी हैं से मन बहुत कम दिसे है ना, आदमी मन नहीं जाने। तो जाने के चाहिए कि ऐसा कवि कलाकार मन भी हैं जे मन अपन गायकी से अपन लेखनी से झारखंड आंदोलन के सिंचे कर काम कर रहे हैं। जे बीपी केसरी चाहे रामदयाल मुंडा कर जे बौद्धिक क्षेत्र रहे उमन कर टीम से, जे राजनीतिक क्षेत्र रहे शिबू सोरेन और उनकर समकक्ष कर टीम, एक टीम रहे जयपाल सिंह मुंडा और लाल रणविजय नाथ सहदेव का टीम, एनी होरो का टीम। हुने देखल जाए तो एके राय रहे। विनोद बिहारी महतो का टीम रहे। ऐसन टीम बनकर अलग अलग टोली में टोली। बहुत सारा ऐसा आदमी मन जे झारखंड आंदोलन में योगदान दिलाए और उमन कर पीछे से काम करे को लाइन। ऐसने कभी कलाकार मन भी बहुत सहयोग कर लें, उसने में सीमा देवी हैं। आगे बात करी ली तो झारखंड आंदोलन खोलक आकाशवाणी दूरदर्शन हमरे कर नागपुरी शाही संस्कृति के विकास करे में बहुत योगदान दिलक। जब दूरदर्शन खुललक, उकर से पहले आकाशवाणी आकाशवाणी खुललक। रहे। आकाशवाणी में बहुत सारा कवि कलाकार मन होले, जेकर में पांडे दुर्गा नाथ राय मन कर बड़ा नाम है। उसन कलाकार मन नागपुरी सेवी मन जेके आगे लेके गेले, उनकर पीढ़ी में भी बहुत आदमी मन होले। अपने के आकाशवाणी रांची में कार्यक्रम करे कर मौका कैसे मिललक और के दिवाए रहे? आकाशवाणी रांची में फार्म भरात रहे बहुत, देखो 90 91 में। फार्म भरात रहे तो है फार्म भर ली और 5-6 गो का टीम बना ली। हम्म हम्म मतलब मांदर, ढोलक, बांसुरी, झुनकी और गायकी। ऐसन करके टीम बनाए के फार्म भर ली। तो फार्म भर ली तो लेकिन फिर ऑडिशन होला, वो इंटरव्यू ले लें। हाँ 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 पहले इंटरव्यू में पास कर ली तो फिर कार्य हुआ प्रोग्राम ले बुलात रहे। लेकिन आज तक कार्यक्रम में फोन करके चाहे लेटर दे के आकाशवाणी में नहीं बुला लें। और दूरदर्शन में भी है, लेकिन दूरदर्शन भी नहीं बुलालक आज तक कि सीमा देवी के कार्यक्रम देवल जाए कही के। पहले आपने बहुत करत रहे? हाँ, मिलत रहे तो बहुत प्रोग्राम हो है अथी रेडियो स्टेशन में भी। और और एखन पैसा कम रहे और एखन जब पैसा बढ़लक तो हमरे मन के खोजबो नहीं करे ना। पुराना कलाकार मन छूट गेले आप? छूट गेलै। अच्छा, लेकिन आकाशवाणी मन बहुत आपने उनके प्रचार प्रसार करवाला? हाँ, बहुत करवालक। के आकाशवाणी में मौका दिवाए रहे अपने के? हमके मौका दिवाए रहे आकाशवाणी में, फार्म उरम भर दे रहे वह सोनाकर नागपुर धनंजय नाथ तिवारी, वह फार्म भर दे रहे। हाँ हाँ और हुआ साज में तो वह बता थोड़ा सिलभान भगत रहे और झुनकी में हमार भाई रहे संतू साहू। हम्म हम्म वो नखा एखन। और मांदर में गिन रहे और खुखरा करे गो मास्टर। का नाम रहे, मास्टर रहे, सरकारी मास्टर रहे। अच्छा अच्छा उनकर नाम भुला गेलो। तो एखन न खाए आप वो भी? शायद न खाए। हाँ, वह मन रहे से कर से मैं प्रोग्राम मन करत रहो और आवत रहो तो प्रोग्राम तो मिलत रहे। से खने उ का प्रमोद कुमार राय रहे रेडियो स्टेशन में आर ई रहे सुगिया बहिन। हाँ हाँ लेकिन आप तो पुरना आदमी हुआ से रिटायर होते गेले, अब हमरे मन के पुरना आदमी के कोई खोजबे नहीं करे। तो अब उसन कार्यक्रम हुआ नहीं हो मिले ले? नहीं मिल है। हमार तो 10 साल से बगरा होते नहीं मिल है। अच्छा, तो आप और हुआ रजिस्ट्री में नाम है, दुइयो जगन है। लेकिन खोजबे नहीं करें। हाँ, तो समय के साथ बदल गेलक तो अब नया मान शायद नहीं मिलत होगी कि पता नहीं का सोचा था। ई पूरा बातचीत होलक, आप तनिक कुल हम राग रागनी बटे जाए के चाहिए, चूँकि आपने कर पूरा जीवन संघर्ष ये सब बात होलक। थोड़ा सा राग रागनी से पहले एक चीज़ और पूछे के चाहिए कि आपने मन जब कार्यक्रम करे के लिए जात रहे बहुत टीम में, तो कचिया कतना मिलत रहे, पैसा मन कतई देवत रहे और देवत रहे तो एक टीम के रूप में देवत रहे कि एकल रूप में देवत रहे? नहीं, पूरा टीम के देवत रहे। लेकिन हमरे मन के खाली भाड़ा ले मिलत रहे पैसा। कहाँ पैसा देत रहे जे। भाड़ा? हमें तो 50 रुपया देत रहे को। आवे जाए के खर्च? हाँ, आवे के जाए के लिए खाली। लेकिन जुनून रहे गावे के? जुनून रहे, खाली भात भर खाए के जात रहे। और पैसा नहीं कमाही, नाम भर कमा ली। नाम कमा ली और कह सकीले कि यह नाम अब रह जाए नाम। हमारे मन कर इतिहास में अब। हाँ हाँ कि कोई चूंकि महिला गायिका मन कर बहुत पुराना इतिहास हमरे खोजी ले तो बीपी केसरी चर्चा करें, एक मूंगा नचनी रहे जेके कली हमरे कहिले। उकर बाद से महिला कलाकार मन में एखन चर्चा में आल तो बहुत बाद में जसोदा देवी, जानकी देवी, सीता देवी और भी कलाकार मन होले। अब एखन तो बहुत सारा मन है, तो कहीं ना कहीं आपने मन इतना सारा संघर्ष कर रहे हैं। अब राग रागनी बटे थोड़ा सा हम जाए के चाहिए। राग रागनी में आपने जो पारंपरिक राग है महिला मन कर, पुरुष मन कर, आपने कर जब समय रहे, जे पीक समय रहे, जे बरा आपने कर उमंग रहे, जे बरा समय रहे, जे बरा हर जगह कार्यक्रम में जात रहे, तो पुरुष वर्ग में कर गीत मन के आपने गायक पारत रहे और महिला मन कर गीत के कतना फरमाइश आवत रहे? हम तो बहुत ज़्यादा पुरुषे मन कर गाना गावत रही। त महिला मनक भी गावत रही, लेकिन जगह जाइन के फरमाइशी करत रहे तो हम कोई नागपुरी गीत ऐसा नखे जेकर में पीछे। हाँ, मतलब हर राग कर। हाँ। राग, डमका, चंगने, झुमटा, झुमर, जो सब कुछ हो सब गेला। चीज का। और मर्दाना पक्ष में जैसे मर्दानी झूमर है, फगुआ है, रंग है, गुलवारी है, ठढ़िया है, खिमटा है, ई सब कर गीत मन अपने पहले उस जमाना में चलत रहे बहुत ज़्यादा की? सब चीज चलत रहे और सब कर बजैया रहे, एखन है न खाए। हाँ, एखन तो बहुत सारा गीत के नहीं बजाए पा रहा। नहीं बजाए पारत है। हाँ। और गाना भी उस तरह कर अब नहीं गावत है, से भुलाए भी जात। हाँ, पुराना उसन राग ताल नखे। हाँ। बहुत कम अब ऐसन रह गेला। नहीं लागेला कि ई सब चीज अब सिरात है हमरे जगह कह रही सके। लेकिन एक दिन ऐसा आवी कि दिया बार के खोजबै। खोजबे, हाँ। पुराना गीत के भी खोजबै। हम्म हम्म बाजा के बजैया तब भेटाबे नहीं करबै, अगर एखन कर नौजुआ पीढ़ी ना सीखे। हम्म हम्म एखन कुछ बाचल है, लेकिन अगर ना सीखें तो फिर उके दिया दाई के खोजबै, हलहो नहीं मिली, बजैया भी और गवैया भी नहीं मिली, राग रागनी भी नहीं मिली। अच्छा, एक चीज और गीत पूछी। मिली लिखल तोरे की, लेकिन उके गाय के बताए वाला नहीं मिलबै। तो का अपने के खुद सिखाए कर प्रयास करत है? हम तो अपन संस्था है, ओकर में गिना जितना भी आल से के हम बताली, सिखाली और कहली कि इस तरह का राग रागनी है, सीखा। लेकिन नागपुरी के ओरिजिनल के कोई धारे के नहीं खोजे ना। ओकर में पता नहीं जोश उमंग नहीं लागत अभी। हाँ। आजकल एखन के ई हिसाब वाला के चले ना, ढिचिक ढिचिक बिजली बाती बरे रे रांची शहर, ओके कही दून एखन मुँह रुक डेग बया रति गाबै। और पारंपरिक चूंकि घर अंगना में बहुत आनंद देवत रहे, ओकर में बहुत सुंदर भाव मन भी रहे। भाव रहे। तो उ सब गाना के तो नी अथी गाबै और ओकर में राग रागनी के टाने खोएला नी। एखन अपने कर बहुत सारा जर्नी पे बात होला, इतिहास पे बात होला, कैसे आपने शुरू कर लें, कैसे आगे बढ़ लें। राग रागनी पे थोड़ा सा चर्चा करे के चाहिए। बहुत सारा पारंपरिक राग है। अपने कर पहचान जो है पुरुष राग में भी बहुत अच्छा पकड़ रहे, जेकर में मर्दानी झूमर हो गलक, फगुआ हो गलक, रंग, गुलवारी, बंगला, ई सब में रहे। अब हम राग रागनी का छोटा छोटा दू दू कड़ी कर गीत मन सुनब, फिर बात मन चीत के खत्म करब। तो सबसे पहले मर्दानी झूमर कर एक गीत। अच्छा, हाँ, हम तो बहुत ज़्यादा मर्दानी चीज़ के गावत रही। तो अब बीच में अब हमारे मन कर स्टेज फिस्टेज जे बहुत ज़्यादा होत रहे नी, से लुप्त होते जाते स्टेज कार्यक्रम तो से, लेकिन तनी सुन भुला जइला तो ले हम लिखी हाँ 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 तोर के सुनात ही। चला जवान चला मिली सीना ताइन के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। हर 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 हरे चला जवान चला मेहली सीना ताइन के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। ही क्रांति मसाल धारी उठी रहा नारा नारी, हाथ में धैर्य लेवा तीर और कमान के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। हरे हाय रे हाय रे विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। हिमाय के आचार फारी मुहरे कफन बांधी, हर घड़ी ऊंच रखा या पान अरमान के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। बिरसा भिखारी तारी एकता कर गई ठिजोरी, लहू रंगे रंग देवा रान कर मैदान के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। कहता शहीद खान देश हित कुर्बान, देश खातिर दे देवा अपन परान के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। हाय रे हाय रे हाय रे, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के, विजय कर अभिलाषा मन में ठाइन के। ये मर्दानी झूमे रह गया जब। बहुत सुंदर। और झारखंड आंदोलन में जब जात रहे हो तो गीत के तो जरूर गावत रहे हो। एकदम, ये तो क्रांतिकारी गीत है। हाँ, क्रांतिकारी गीत। देश खातिर जब लड़े के लिए पब्लिक के हमरे मन प्रोत्साहन देवत रही यार, उसकात रही कि से खाना गीत है कि अब बहुत आदमी मन, बहुत आदमी मन अपन मोच के ऐंठते, अपन छाती के तांत करते उबरा चला रहे, सब तीर धनुष ठेंगा लौरी सब धर के जात रहे यार, अपन देश के अलग कर ली सेखन भी गीत के गावत रही। झारखंड आंदोलन में बहुत चल चल बहुत चल लगे। अच्छा, यही बेरा और एक आध दूगो जैसे फगुआ कर या बंगला कर कोई गीत एक आध दूगो, फिर हमरे बातचीत के आगे बढ़ा। अच्छा ठीक है, ले एगो फगुआ सुनात हरो रे के। हाँ। एरी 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 ऋतु बसंता में कांत बिछुरे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे। हरी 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 ऋतु बसंता में कांत बिछुरे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे। हरी हेमा पर खंडा खंडा यूरो में लागत ठंड, कुछ कमल कली कुमली परे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे। हरी धनी लक्ष्मी भने समुझी तरुणी पने, ब्याज सहित डूबेला मुरे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे दुखा, कासे कहूँ तना प्राण झूरे। ये फगुआ गीत रहे। तो जैसे कार्यक्रम कर जात रहे तो फगुआ कर फरमाइश होत रहे? हाँ एकदम बिल्कुल होत रहे। अच्छा, और मर्दाना पक्ष में कौन राग कर बगरा फरमाइश होत रहे? मर्दाने पक्ष में फगुआ होत रहे, फगुआ गाऊ फगुआ गाऊ, मतलब बुजुर्ग मन बहुत फरमात रहे। फिर पावस होलक, हाँ हाँ, गोलवारी होलक, यह सब मन के फरमात रहे। अच्छा, जैसे करम जितिया में हमरे करमाए बहन मन अपने मन भी गाय हो गए, पहिल संझा अधरतिया भिनसरिया बिहुनिया ऐसा गावत रहे। अधरतिया भिनसरिया बिहुनिया मन गावे कर आपने के तो बहुत मौका मिल होगी। हाँ। पहर के हिसाब से गीत कर जब प्रचलन रहे, प्रचलन है। हाँ। तो सन गावे कर जैसे अखरा मन ये जे करम अखरा रहे होए, जे घर कर अंगना रहे होए, हाँ। तो हुआ गावत रही कि बाहर स्टेज मन में भी मौका मिलत? नहीं, स्टेज मन में भी बिहान के भिनसरिया गावे कर मौका मिलत रहे, अधरतिया पहिल संझा सब स्टेज में भी मिलत रहे गावे कर। अच्छा अच्छा, तो अपने के गिन हम एक ठो भिनसरिया सुना थे। दिन जे लवा के एड़ी पयरिया आल झेरी मैना रजनी रे, राती लव के भग जोगनी लझेरी मैना रजनी रे। राति लव के भग जोगनी। ही दिन जे लवा के बाही कर ठढ़िया लझर मना रजनी रे, राति लव के भग जोगनी लझर मना रजनी रे, राति लव के भग जोगनी। दिन जे लवा के डांडा पटरवा लझर मना रजनी रे, राति लव के भग जोगनी लझर मना रजनी रे, राति लव के भग जोगनी। ही दिन जे लवा के गाला सिकरिया लझर मना रजनी रे, राति लव के भग जोगनी लझर मना रजनी रे, राति लव के भग जोगनी। दिन जे लवा के काना तरकिया लझेरी मना रंजनी रे, राति लव के भग जोगनी लझेरी मना रंजनी रे, राति लव के भग जोगनी। ही दिन जे लव के नाक बेसुरिया लझेरी मन रंजनी रे, राति लव के भग जोगनी लझेरी मन रंजनी रे, राति लव के भग जोगनी। तो इस तरह कर बहुत सारा पारंपरिक गीत गालें और एखनों तक गाते हैं। समय के साथ तो परिवर्तन हो ही गलक, लेकिन उ राग रागनी के आपने नहीं छोड़े हैं, नहीं छोड़े। बहुत सारा बातचीत आपने से करे कर मौका मिलक, बहुत सारा चीज जान, बहुत सारा राग रागनी करे खन हमरे सुना थी। आप एक दो गीत और तुरंत तुरंत में हमरे सुनब, फिर बातचीत के ख़त्म करब। सुनाकर नागपुर में एगो बहुत प्रसिद्ध गीत रहे जो कि आपने हर स्टेज में गावत रहे। आपने कर गावल तो नहीं रहे, लेकिन पसंद आपने कर बहुत करत रहे और आपने ही के गावत रहे। हाँ, बहुत पसंद करत रहे। एखनो खोजे ना कहीं कहीं फरमाइशी करे ना। हाँ। तो हम ले सुना थी। हाँ। ताना तारुन बेरा, ताना तारुन बेरा, कठिन मारली फेरा नदिया किनारे, एक कंकड़िया मारी काले फोर देली रो रे, एक कांच के मोर चूरिया और माथ के गगरिया, भींजलक मोर सरिया रे दया। कंकड़िया मारी काले फोर देली रो रे, एक कांच के मोर चूरिया और माथ के गगरिया, भींजलक मोर सरिया रे दैया। रहती सखी संगे लाला लाली तरंगे बहना बनाती, रीतिले बेरीत ठठा कर दली रो रे, छेकाली डगरिया से गिर गेलक बिछिया, भींजलक मोर सरिया रे दैया। कंकड़िया मारी काले फोर देली रो रे, कांच के मोर चूरिया और माथ के गगरिया, भींजलक मोर सरिया रे दैया। रहु रे हरि राम मोके करली बदनाम, जब कैसे घरे रीतिले बेरीत ठठा कर देली रो रे, छेकली डगरिया से गिर गेलक बिछिया, भींजलक मोर सरिया रे दैया, भींजलक मोर सरिया रे दैया। बहुत सुंदर और बहुत प्रसिद्ध हुई रही गीत। यहाँ ये गीत बहुत पसंद। एखन हमरे सोनाकर नागपुर का गीत सुन ली। अब हम चाहिए कि एक दू राग और जेके आदमी मन के सुने के चाही, जाने के चाही। एक रंग राग है हमरे कर बहुत प्रसिद्ध है, जो पुरुष प्रधान है, लेकिन आपने इके बहुत गावा है, आपने भी बता लें और सुने में भी मिले। तो रंग राग कर एगो कोई गीत। हाँ, तो हम एखन अपने के रंग सुना थे। सब कोई नहीं पारे ना महिला में गिना मदानी का चीज़ के गावे के लिए, लेकिन हम तो बचपन से ही अपन जे सीखली हम अपन बरकरार रखली और नागपुरी कर हर राग के गिना गाली, हम आधुनिक के नहीं छूली। तो हम और के रंग सुना थी। हिमो हिमोर पिया भेलाई फूला डुमार के जैसन रे, दरस लागी निजिया तड़पात, परदेश पिया खटता रे। ही मोर पिया भेलाई फूला डुमार के रे, फूला डुमार के जैसन रे, दरस लागी निजिया तड़पाते, परदेश पिया खटता रे। दरस लागी निजिया तड़पाता, ओ परदेश पिया खटता रे। ही कही जे सीधा रे घूरम झटा घरे रे, घूरम सचे झटा घरे रे, पथा देखी अंग झुराता, हो जोड़ी मोरा नहीं फिराता रे। पथा देखी देखी अंग झुराता, हो जोड़ी मोरा नहीं फिराता रे। सावन जब झरे नींद नहीं परे रे, खाटे नींद नहीं परे रे, टपा टपा बूंद गिरता, रसे रसे अग्नि बढ़ता रे। टपा टपा बूंद गिरता, रसे रसे अग्नि बढ़ता रे, रसे रंग से अग्नि बढ़ता रे। ये रंग तो रंग के साथे गुलवारी भी चलत रहे। गुलवारी कर है कही है? हाँ, गुलवारी भी है। हाँ हाँ, अपने के हम गुलवारी भी सुना। तो हाँ। अपने एखन गुलवारी गुलवारी सुने खोजत है। हाँ हाँ, ठीक है, हम गुलवारी सुना थी ले। नंदा गोवालक बेटा डगरे करेला ठठा, नदी घाटे घरी घरी करे जोरा जोरो सखी, बड़ा डर लागे। ओ नहीं जाबै घरी, ओहो नहीं जाबै भोरे भोरो सखी, बड़ा डर लगे। नंद गोवालक बेटा हो डगरे करेला ठठा, नदी घाटे घरी घरी करे जोरा जोर सखी, बड़ा डर लगे। नहीं जाबै भोरे भोर सखी, बड़ा डर लगे। हे मूसा की हंसे, ओ लुकी छिपी आशा देखे, टनी टनी अचरा के, ही टनी टनी अचरा के देवे झीका जोर सखी, बड़ा डर लगे। ओ नहीं जाबै भोरे भोर सखी, बड़ा डर लगे। हे दही बेचन जब जायला हो हो फोरे गगरी नंद लाला, जमुना में नहाय घरी चुनारी लुकाय सखी, हे बड़ा डर लगे, हो नहीं जाबै भोरे भोर सखी, हे बड़ा डर लगे। डाके मोके घरी घरी और बंसी के टेरी टेरी, तेवारी धुन सुनी जिया कुलाई सखी, बड़ा डर लगे, हे नहीं जाबै भोरे भोर सखी, बड़ा डर लगे। डाके मोके घरी घरी ही बंसी के टेरी टेरी, तेवारी धुन सुनी जिया कुलाय सखी, बड़ा डर लगे, नहीं जाबै भोरे भोर सखी, बड़ा डर लगे, हो नहीं जाबै भोरे भोर सखी, बड़ा डर लगे। ये गोलवारी गीत रहे। अच्छा, कितना आनंद और कितना मधुर। और इकर में भी कृष्ण भक्ति कर स्वरूप कहे के नहीं। हाँ। और उ बेरा कर तो राधा बहुत कृष्ण कर कर जे रासलीला में। रासलीला कर बहुत सारा। भरत नायक कर बारे में भी थोड़ा सा हम जाने के चाहिए कि वो चूँकि गुलवारी राग और बहुत सारा राग रागनी के उनकर योगदान है, उनकर से आपने बहुत सारा चीज़ सीखे कर मौका मिल होगी। भरत नायक कर गाना राग रागनी तो है और बहुत सारा सीखे कर भी मौका उनकर से मिल हुई। हाँ, उनकर रहे रांची घर से ले सीखे तो राग रागनी स्टेज में जरूर प्रोग्राम करत रही, लेकिन हमरे के मने कहियो सिखाला ही नहीं। अच्छा, मतलब सीखे कर आपने कर गुरु काहे कि हमरे मन पचमहा हो गेली और आवा आना जाना करत रही तो प्रोग्राम में भेटात रहे। अच्छा अच्छा, प्रोग्राम। हाँ, से लेकिन उनकर से सीखे कर काम मौका लागलक, लेकिन उनकर गीत के गिना कुछ कुछ के गावत रही। अच्छा अच्छा। अच्छा, ये खेमटा ठढ़िया मन भी बहुत सारा राग हमरे कर पुरुष प्रधान में, अब वो सबके तो नहीं गावे ना आदमी मन। नहीं। एक गा और राग है पावस और उदासी जे पुरुष प्रधान में आवेले। हाँ। एक उदासी है जो बसंती उदासी है। हाँ। जेके बसंत महीना में गावे ना, अंगनई राग कर रूप में गावे ना। बसंती कर बसंती उदासी कहे उनके। हाँ। एक उदासी है जे गर्मी के सीजन में गावे ना, और गर्मी और बरसात कर बीच में पावस, बरसात शुरू हुए पावस, एकाएक गो पावस गीत। हाँ, गर्मी खत्म होल बाद पावस के शुरू होल जाएला। हाँ हाँ। तो ठीक है, हम पावस भी अपने के सुना। ये पावस उदासी में है। आई तो मतलब गर्मी खत्म होल बाद में जो गावल जाएला से पावस है। तो पावस कर एखन हम सुने के चाहिए। हाँ ठीक है, पावस उदासी पावस है, अपने के हम सुना थी। जब से पति गेल विदेश, तब से नहीं पाली कोनो संदेश, का दोष हमरे, हे प्रेमक बात शादी की रात, हो प्रेमक बात शादी की रात, हे भूली गेली हमरे सखी, का देखी के रहबू मैं घरे, हे प्रेमक बात शादी की रात, प्रेमक बात शादी की रात, भूल गेली हमरे सखी, का देखी के रहबू मैं घरे, हिना तो आवी ना भेजी खबर, हिना तो लिखी कोनो चिट्ठी पतर, एतना निठुरे, ई पानी बिना तड़पे मीन, पानी बिना तड़पे मीन, ओहे गति हमरे सखी का देखी के रहबू मैं घरे। हिया न जला कुछो नहीं सोहात, बढ़िया बात बिखी बुझात हमके सब करे। हाय बिलास भूख पियास, हाय बिलास भूख पियास, मरी गेला फिकिरे सखी ही कहाँ देखी के रहबू मैं घरे। ही कहाँ जाबू रहबू जाय, ही दुख के बात के पतियात कहबू के करे। यांग यांग डसे भुजांग, यांग यांग डसे भुजांग, हरदम सारी रे सखी ही का देखी के रहबू मैं घरे। ही कतनो मने धरली धीर, ही रही रही हिया सलत पीर, ही उठला मरो रे। पिया बिना बेहाल, ओहो पिया बिना बेहाल, पंजरा झांझर सखी कहाँ देखी के रहबू मैं घरे। हे पिया बिना बेहाल, हो पिया बिना बेहाल, ही पंजरा झांझर सखी ही कहाँ देखी के रहबू मैं घरे। हिया दुख से बेसी सताई, ही जवान पना नहीं सहाय, प्रेम मंगला हरे। छिति चिराई नीति मनाई, छिति जिराई नीति मनाई, पिया कहिया घरे सखी का देखी के रहबू मैं घरे। छिति जिराई नीति मनाई, छिति जिराई नीति मनाई, पिया कहिया घरे सखी का देखी के रहबू मैं घरे। का देखी के रहबू मैं घरे। बहुत सुंदर क्षितिज बाबा कर लिखल पावस राग कर पावस गीत है। तो इस आपने कर गीत तो हमके लागेला कि जे महिला राग है उकर से बगरा आपने का ठाठ बाट मर्दाना राग में है। चूँकि मर्दाना राग कर गावे में बल चाहिए, ताकत चाहिए, ओज गुण चाहिए, वो अपने में भरल पुरल है। और ये उ बेरा एखन कर समय है इतना स्वाद लागत है, तो उ बेरा जब अपने कर गावे कर एक यौवन रहे होई, उ बेरा कर का रहे होई, वो तो देखे वाले के ही पता होई और आपने जानते रहे होई। अरे एखन आप गावे छूट गेला। हाँ, हाँ। मन कर जे ये सब राग रागनी के गावत रही स्टेज मन में वो सब छूट गेला कर। आप एखन कर बजैया भी मन भी नहीं जाने खोजे ना, तो बाजा पसंद नहीं लागेला तो हमरे के गावे कर मन नहीं। हाँ, तो कोई भी चीज़ है एक रिदम नहीं मिली तब तक तो हो ही नहीं सके। कोई भी काम है, जैसे मान लो खा के बैठे अगर भात पियन एक जैसा स्वाद नहीं लागला तो रुचेला नहीं, तो गायक मन के भी जे गावे न सके बाजा रुचे के चाहिए तब जाए के वो सुंदर सुनाएला। बहुत सारा राग रागनी पे चर्चा बहुत एक ओड़िया निकल गए गायिका और गायक, लेकिन मर्दाना कर चीज़ के गिना अगर एखन भी कंपटीशन करवाल जाए तो शायदे कोई महिला हुई कि पुरुष कर राग रागनी के गावे पारी बहुत अच्छा से नहीं। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल, चूँकि पुरुष में ओज गुण कर प्रभाव रहे, ताकत जहाँ हवा कर ताकत ज़्यादा लागेला, भाव कर भी बात होएला। तो एखन जे नागपुरी कर गायिका क्षेत्र है, गायक क्षेत्र है, जे गायक गायिका मन है या नागपुरी संगीत कर जे एखन स्टेज खड़ा है, जे एखन बड़ा पेड़ बनल है, वो कहीं न कहीं आपने मन जैसन ही सेवी मन कर चलते आइज बड़ा रूप धारण करलक और आइज फलत है फूलत है। छुआ मन कमात हैं खात हैं। नागपुरी में रोजगार कर अवसर बहुत तीव्र गति से बढ़त है। एखन तो फिल्म मन में भी, गायन कर क्षेत्र में, वादन कर क्षेत्र में, लेखन कर क्षेत्र में भी जहाँ भी जगह मिलत है छुआ मन 2 पैसा कमाए का अपन जिंदगी चलात है। हमार बचपन में जो गावत रही एगो डमकच रहे बहुत फेमस गाना, मतलब हर चीज स्टेज में हमके फरमाइशी करत रहे। अच्छा इके सुनाया दे ओकर बाद खत्म करब। वो गाना हाँ है। हाँ। एखन चल गेलै हमार गुमला जिला कर गोवर्धन सिंह कर लिखल गीत है के। अच्छा। हम उनके बहुत करीला भगवान के वो दूसरा कुल में भी उनके अच्छा से रखबें और उनके और जन्म में भी फिर से आबें कलाकार कर गीत के हम सुना थे के गिना। सुनी के रारू मीठा जबान धर लिया जबूते ध्यान, सुन के रारू मीठा जबान धर लिया जबूते ध्यान, अरे जीवा गेलक मन प्रेम के बंधन, हरे अरज बाज गेलक मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधन, ही सुनी के रारू मीठा जबान धरली अजबूते ध्यान, सुन के रारू मीठा हाँ जोड़ी, सुन के रारू मीठा जवान धरली अजबूते ध्यान, रजीवा झल मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधने, जियाते जाते कि दिना रहती साए के ठिना, जियाती रे हाय जोड़ी जियाती जाते कि दिना, रहती संग के ठिना, जीवा झल मन प्रेम के बंधन, हरे अर जीवा झल मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधन, ही काचा कांचना तना सहमय तरुणी पान, काचा कांचना जोड़ी काचा रे कांचना तना, सहमय तरुणी पान, रजीवा झल मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधन, ही भाना तमन ही भावा तमन गोवर्धना, बिल खाता मने मने भना तमन गोवर्धना, बिल खाता मने मने, अरे जीवा झल मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधन, हरे अरे जीवा झल मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधन, ही भना तमन गोवर्धन, बिल खाता मने मने बनत मन गोवर्धन, बिल खाता मने मने, अरे झलक मन प्रेम के बंधने, मन प्रेम के बंधन हो। नागपुरी लोकगीत आप कहियो निमर से लखे लागेला। हाँ, जो कि गीत ऐसा है नहीं और जे इतिहास है कहीं ना कहीं पुराना इतिहास से लेते गीत मनावत है। हाँ। मरे नहीं लोकगीत तो मरे नहीं, वो तो नया जैसे जैसे चलत है चलते रही और आपने मन जैसा लोक सेवी मन कर चलते वो गीत मन तो और अजर अमर हो जाते और एखनो रही और आए वाला समय में भी रही। बहुत बातचीत कर ली, बहुत सुंदर बातचीत होला हमरे का। एक लास्ट सवाल फिर ख़त्म करत ही बातचीत के, फिर कभी उसन मौका मिली तो फिर बैठब एकदम। राउर के गावे में ज़्यादा आनंद लागत रहे कि अभिनय करे में? हमके गावे से ज़्यादा अभिनय करे में भी आनंद लागेला कि गाने कर माने मतलब के हम जानीला रोज गाना में डूब जाइला तब हम हाथ गोड़ के बनाइला। काल की दिसत रहे आपने कर गायकी में भी, और चूँकि आपने सोनाकर नागपुर में भी काम कर लें, फिर और चित्रपट बनलक एल्बम मन में भी आपने काम कर लें, तो बहुत सारा आपने कर अभिनय कर भी काम, झांझरानी चित्रहार, झांझोरानी वीडियो चित्रहार, तो बहुत सारा आपने कर काम है जेके बहुत आदमी तो जाने ना, लेकिन नया पीढ़ी के आदमी मन के भी जाने के चाही। चाही। ई एगो प्रयास हमर है से ले के बातचीत कर ली। तो बहुत बहुत आपने के आभार, बहुत बहुत धन्यवाद कितना समय दिले। और बताए के चाहिए आपने मन के कि सीमा देवी जे हैं सोनाकर नागपुर जे नागपुरी कर पहिल फिल्म बन रहे, ओकर में अभिनय भी कर रहे हैं, गायक गायिका भी रहे, गायक भी रहे। ओकर बाद झाझो रानी जे इनकर चित्रपट संगीत कर जे रूप रहे, एल्बम रहे, सेकर में भी अभिनय कर काम कर लें, बहुत जगह और काम करे कि इनके मौका मिले अभिनय कर। और गायकी कर तो खैर उबरा कर कोई साने नहीं रहे समय कर साथ, चूँकि प्रयास दिनों दिन संगीत कहे रोज दिन प्रयास करे, और अगर संगीत में प्रयास नहीं होल तो एक ठो अपने के लुट के कहिला जोगेश बाबू कि सुने के में आवेला कि कलाकार मन के भी पद्मश्री मिलेला। हाँ, तो रउर कर का विचार है? नहीं बिल्कुल, और हमार प्रयास ये भी है कि आयोग वाला समय में अपने के इतना सारा सम्मान मिल है, वही बटे हम जात रही कि इतना काम इनकर है और बहुत सारा इनके सम्मान मिल है झारखंड से। भारत सरकार करी स्कॉलर भी रही चुकी है, कई बार इनके स्कॉलरशिप भी मिलक नागपुरी गीत संगीत के बढ़ावा देवे के ले, और जगह जगह पे कार्यक्रम करे कर मौका भी मिलक। देश कर कोना कोना में गेले, विदेश कर यात्रा, हाँ विदेश कर यात्रा भी, ताइवान का पासपोर्ट बनल रहे, हाँ, लेकिन कुछ कारणवश नहीं जा पारली। तो विदेश कर यात्रा कर भी प्रयास रहे लेकिन नहीं हो पारल। कोई खैर कोई बात नहीं, लेकिन हमके लागल कि अइसन कलाकार मन के आवे वाला समय में एक तो बड़ सम्मान मिले के चाहिए और प्रयास होए के चाहिए कि ऐसा इंसान जो शख्सियत मन है, जो पुराना शख्सियत मन है, उमन के पद्मश्री जैसन सम्मान से भी नवाजल जाए, ऐसा हमरे कर अभिलाषा भी है और हमरे कर ले एक बड़ बात भी होवी। चूँकि एखन तक नागपुरी शाही संस्कृति कर सेवी मन के 4 आदमी 5 आदमी के रामदयाल मुंडा का अगर ओकर में जोड़ देवल जाए तो 5 आदमी जो प्रमुख रूप से नागपुरी सेवी मन हैं जेके पद्मश्री मिल चुकी है। तो आयो कला समय में बहुत सारा नागपुरी के ऐसा कवि कलाकार मन हैं जे आजीवन नागपुरी कर सेवा देवत है पारंपरिक गीत संगीत के, तो ऐसा शख्सियत मन के और सम्मान मिले हमरे करे है उम्मीद है, विश्वास है। ऐसा कलाकार मन स्वस्थ रहें, मस्त रहें, गाते रहें, हंसते। अंतिम एक संदेश अपने का देवे चाहे एखन युवा पीढ़ी मन नागपुरी गीत संगीत बटे जात हैं, आधुनिक गीत संगीत के भी लेके चलत हैं और पारंपरिक के लेके चलत हैं, दुइयों के लेके चले के जरूरी है। आधुनिक समय में भी दुइयों मांग करेला, अपने छुआ मन के का संदेश देवे चाहे ना? हाँ, समय का हिसाब से चलना चाहिए, लेकिन जिस सांस्कृतिक से हमार राज्य का पहचान है और यह सांस्कृतिक से हमारे मने झारखंड के अलग राज्य ले ली, तो इस हमरे कर जे लोक परंपरा जे सांस्कृतिक है, आंगना कर कहूँ चाहे आखड़ा कर कहूँ, से के हम युवा पीढ़ी के कहे के चाहिला कि हमरे कर जे लोक गीत है से के किताब कर माध्यम से चाहे केकरो गावल के सुन के पढ़ के और उके सीखे कर कोशिश चाहे करे के चाही। काहे कि एखन हमरे मन कर जे लोकगीत और रहे से कर नृत्य के भुलाई गेलै, हम गावत ही भी हाले जोराई के नाचे के नहीं जाने एखन कर युवा पीढ़ी, इसलिए हम उनकर से वो सब युवा पीढ़ी से आग्रह करीला कि हमरे मन कर जे लोकगीत है लोक सांस्कृतिक है से के जरूर सीखे कर कोशिश करबें। और जे भी जहाँ भी क्लास खुल है जहाँ भी जाए ना अपन नाच के भी हमरे मन कर पुराना नाच के बरकरार रखबें। यह संदेश हम सीमा देवी अपन बसे कहे चाहिला और कहत ही से आप अपने मन के हम जुहार करत ही, इतने कह के हम हमार बोली के अंत कर यह लके बातचीत और मन से होते रही। अपने मन के हमरे कर बातचीत कैसन लागलक जरूर बता आप कमेंट करके। सीमा देवी जी के मन अपने मन जाने न कहाँ इनकर कार्यक्रम देख रहे हैं जरूर से बताब। ये उम्मीद और विश्वास के साथ आपने मन से विदा मांगा थी। बहुत बहुत आपने के आभार, बहुत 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 धन्यवाद कि आपने इतना समय दिलाए। और विशेष धन्यवाद गणेश साहू जी इनकर पति हैं, गणेश साहू कर नाम से प्रसिद्ध है, नाम उनकर प्रेम है, प्रेम स्वरूप आदमी है, उनकर ही सहयोग रहलक, उनकर ही सहयोग से हमरे बातचीत करे कर मौका मिला, उनके भी बहुत बहुत धन्यवाद। उनकर जे पुत्र हैं नारायण जी और सूर्यकांत जी, उनके भी बहुत बहुत धन्यवाद कि बहुत सारा सहयोग उनका पूरा परिवार का सहयोग मिलक। बहुत बहुत आभार सब कोई के और पुनः सब कोई के धन्यवाद करते विदा मांगा थी। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।